जंहिं ज़माने में अवाइली इंसान अञा शिकार ऐं झंगली जीवत सां सलाहियल हुआ, तॾहिं हिकु जानवर अहिड़ो बि हो जेको आहिस्ते आहिस्ते उन्हनि जी ज़िंदगीअ जो हिसो बणिजी रहियो हो। बकरीअ जी सूरत में उहो जानदार अॼु सूधो इंसानी हयातीअ जो क़दीम साथी आहे ऐं क़दीम दौर खां जदीद दौर ताईं माण्हुनि जे ख़ुराक, मईशत ऐं सक़ाफ़त जो अहम हिसो रहंदो पियो अचे। तहक़ीक़ मूजिब बकरियुनि खे लॻभॻि 10,000 साल अॻु विच ओभर ईरान, इराक ऐं पाकिस्तान जे भरपासे वारे इलाइक़नि में घरनि अंदरि पालणु शुरू कयो वियो। वक़्तु गुज़रण सां गॾु झंगली बकरी, जंहिंखे आइबेक्स ऐं बेज़ोर गोड चयो वेंदो आहे, इंसानी आबादियुनि सां हम आहंग थी वई। उन ज़माने खां बकरी समाज जो सिंगार, ख़ुशि इख़्लाक़ ऐं ख़ुशि मंज़र जानवर जेका सरापा सोन ई सोन आहे। संदसि गोश्त, हॾा, चमड़ो, ॾास, खीर ऐं आंडा सभु क़ीमती आहिनि। ॿियो त ठहियो, पर संदसि फोलड़ी बि कमाइती आहे। बकरी महिमान नवाज़ ऐं सखावत जी साइण आहे। पंहिंजनि मालिकनि लाइ गोया बैंक आहे, नाणे जी खुर्ज़ीन आहे। मां यहाँ ठारू शाह मां डीएम सुमरो। नाज़रीन, अचो त तव्हांखे ॾेखारियूं था त बकरियुनि जा क़िस्म, नसुल ऐं बकरियुनि जी वाध वीज, बकरियूं जेके आहिनि उन जो शौक़ु जेको आहे असांजे परगणे जे अंदरि तमामु वॾे पैमाने ते बकरियूं पालियूं पियूं वञनि। उन्हनि जा कहिड़ा कहिड़ा क़िस्म आहिनि, बकरियुनि जूं कहिड़ियूं कहिड़ियूं जिन्सूं आहिनि ऐं मुख़्तलिफ़ जेको आहे सो नौजवान जेके आहिनि उहे हींअर जेको आहे सो बकरियुनि जे पालना खे तरजीह ॾियनि पिया। अचो त साणनि ॻाल्हि ॿोल करियूं जॾहिं त आहे उहा कहिड़े नसुलनि जी केतिरी बकरी खपत थिए पई ऐं बकरियुनि जी वाध वीज में जेको आहे सरकारी सतह केतिरे नौजवाननि सां सरकार जेको आहे सहमत आहे, उन्हनि जी माली मदद करे पई त असां बकरियुनि जे नसुल खे वधायूं ऐं बकरियुनि खे ॾिसूं। अचो त हितां जे ॾाहनि, अदीबनि ऐं मुख़्तलिफ़ मकतब फ़िक्र जे माण्हुनि खां, शौक़ीननि खां पुछूं त बकरियुनि जे नसुलनि में केतिरा ॾिसनि। अचो त साणनि ॻाल्हि ॿोल करियूं। असां वटि टेडी जेको आहे ब्रीड आहे, कुझु सिंध जूं आहिनि, कुझु पंजाब जूं आहिनि, आल पाकिस्तान जे हींअर गॾिजी कमु कंदा आहियूं माशाल्लाह। बाक़ी तक़रीबन पंहिंजो जेको सान आहे असां सिंध जो आहे। अच्छा, सिंध जो जेको सान आहे, बकरी जेकी आहे उहा कीअं कीअं आहे ऐं हिन खे कहिड़ा कहिड़ा क़िस्म आहिनि बकरियुनि जा? बकरियुनि में हिन में बसि कलर हूंदो आहे, अंबलख बकरी बि हूंदी आहे, अजरख में पूरी वाइट बि हूंदी आहे। अहिड़े हिसाब सां जेतिरी माना हुनजी सूंहं हूंदी ओतिरा माना पैसा घणा। अच्छा, माना केतिरे ताईं बकरी वञी सघे थी तव्हांजी? इन में शौक़ु जो को मुल्ह कोन्हे को वधीक, तव्हां पाण ॿुधो आहे। ऐं जेको आहे सो उन खां पोइ हिकिड़ी बकरी 5 लख, 6 लख, 7 लख, का बकरी 10 लख ऐं असांजे साम्हूं 15 लख में बि खती आहे। बाक़ी हूअ आम बकरी 2, 2.5 लख, 3 लख, 5 लख ताईं खपंदी आहे। अच्छा, पोइ छो आख़िर सबबु कहिड़ो आहे महांगी खपजण जो? अॻिते मार्केट में महांगी थी खपजे या को हिननि मां का शइ ठहे थी? छो केतिरी महांगी खपे? हिननि मां का शइ बि कान थी ठहे। बाक़ी हाणे हर कंहिंजो शौक़ु आहे। हा। अच्छा, तव्हां भला हिते जेके बकरियूं हिते जेके हेतिरियूं तव्हां वाड़े में पालियूं आहिनि त इन्हनि खे कहिड़ो कहिड़ो तव्हां छा छा खाराईंदा आहियो? हिन खे असां गाह वग़ैरह ॾींदा आहियूं, जंतर जी मथां जंतर ॾींदा आहियूं। उन खां पोइ शाम जो दाणो ॾींदा आहियूं, अन्न जा छिलको वग़ैरह कराचे में घुराईंदा आहियूं। साईं, हीउ जेको बकरियुनि जो नसुल आहे इनखे टापरियूं, हीउ ख़ासि करे मीरपुर ख़ासि में वॾा धणा आहिनि हिननि जा, ऐं उज़ईअ में हिननि जा छेला सुठा खपनि था। बाक़ी जेके हिन माल बकरियुनि जा जेके क़िस्म आहिनि सो त सवें क़िस्म आहिनि ऐं उन में बडियूं बि अची वियूं, भूरियूं बि अची वियूं, कामोरियूं बि अची वियूं, टापरियूं अची वियूं ऐं हींअर जेके आम तौर कोॾू ऐं नंढड़ियूं था अचनि चीटियूं, हिन जा सवें क़िस्म। तंहिंजे करे साईं हीअ बि तमामु सुठो नसुल आहे ऐं हीअ ख़ासि करे मीरपुर ख़ासि में तमामु हिन जा वॾा धणा। जेको वधीक खपत आहे उहो शौक़ में आहे। मां पंहिंजे सिर 7.5 लख में बकरी खपाई आहे ऐं उन खां पोइ मुख़्तलिफ़ रेट अञा वधीक में बि खतियूं आहिनि बकरियूं। ऐं हिन वक़्तु वरी जेके नंढा माना सुहिणा मुख़्तलिफ़ कलर आहिनि उन्हनि जे हिसाब सां 5 लख, 7 लख बि खपे थो ऐं कामोरियूं बकरियूं त तमामु वॾे अघ ते खपनि थियूं। बाक़ी गोश्त जे हिसाब सां बि माशाल्लाह सुठो कारोबार आहे ऐं जेकॾहिं ग़रीब जो साईं वॾो सहारो आहे। मां ज़ाती बेसिकली मां पाण ग़रीब माण्हू पर इन शौक़ में अची करे अल्हम्दुलिल्लाह हींअर ताईं गंज आहे। मिसाल हे कारो अबलग सॼो वेंदो आहे, हे ब्राउन अबलग सॼो वेंदो आहे, हे लाल अबलग सॼो वेंदो आहे, हीउ छेलो जेको आहे, हे वरी वाइट गुलाबी सॼो वेंदो आहे, हे वरी अजरक कमांडो में, हे अजरक कमांडो में सॼो वेंदो आहे।
हीउ जेको हेॾां छेलो बीठो आहे अच्छा अजरक कमांडो इहो कीअं माना हे अजरक कमांडो आहे, हिन में चॉकलेट कलर हूंदो, ब्राउन लाल ब्राउन कलर हूंदो, उन में वरी हल्का सा माना जीअं वाइट ब्राउन जीअं कमांड गोल्डन कलर जा ठपा थींदा आहिनि ईअं ईंदा आहिनि, त पोइ इनखे अजरक प्रिंट चयो वेंदो आहे। अच्छा हा, जीअं सिंधी असांजो अजरक आहे पंहिंजो उहो ॻाढ़े कलर जो आहे, त उन में वरी तरह तरह जा वाइट कलर थोरा थोरा भरिया वेंदा आहिनि, त हिन में बि ईअं ईअं थोरो ॾिसो तव्हांखे ईअं वाइट कलर थोरा थोरा हल्का नज़र ईंदा। जेको ही जेकी तव्हां इहो पंहिंजो कराई आहे छा हिनखे चवंदा आहियो जेको तव्हां नस्ल चेंज कराईंदा आहियो, त अजरक में जेको ही तव्हां करायो आहे पाण करायो आहे इन जो मूं पाण न कराई आहे ब्रीड, मूं टोटल ब्रीड हीअ ख़रीद कराई आहे, मां पाण ब्रीड न कराईंदो आहियां। अच्छा क्रॉस मैच वग़ैरह को थींदो आहे या छा? हा थींदो आहे न, अगरि ॾिसो हिकिड़ो मिसाल टापरी बकरी आहे उन ते को असां वरी ब्रीडर चाढ़ियोसीं, टेडो ब्रीडर चाढ़ियोसीं, त पोइ उन में माना तक़रीबन चांसिस हूंदा आहिनि त को टेडे में रिज़ल्ट अची वञे टापरी बकरी ते, ईअं क्रॉस थींदो आहे। कलर जो कम्युनिकेशन आहे, जीअं मिसाल हे माशाल्लाह ही छेलो वाइट आहे, अगरि ही ब्रीडर हुजे त अजरक बकरीअ ते चाढ़िजे त उन में तरह तरह जा कलर निकिरंदा आहिनि माशाल्लाह। अच्छा भला घणी माना खपत कहिड़े छेले जी हूंदी आहे, कहिड़ी शइ जी हूंदी आहे? कराची वारा माण्हू या ॿिया जेके माण्हू वठंदा आहिनि उहो शौक़ सां कहिड़ी शइ वठंदा आहिनि? हे जेके बि मौजूदु मूं वटि छेला आहिनि हे सभु तव्हांखे कैमरामैन ॾेखारे त हिन शइ जेके बि आहिनि को बि अहिड़ो छेलो घटि न आहे जेको माना कराची वारा चाहिनि न। तक़रीबन असांजो कराची वारनि सां कमु आहे, लाहौर वारनि सां बि कमु आहे, ऐं फैसलाबाद थी वियो, इस्लामाबाद थी वियो, इन एॾे बि वेंदो आहे माल, तक़रीबन माना आहे माशाल्लाह। बकरी हिकु भाग वारो जानवर आहे जंहिंखे तारीख़ी मज़हबी ऐं सक़ाफ़ती लिहाज़ खां वॾी अहमियत हासिल रहंदी पई अचे। अलाह ताला जे केतिरनि ई नबी सगोरनि जिन में पाण सगोरा पिणु शामिल आहिनि हिन जानवर खे पालियो ऐं चारियो, उन करे बकरियुनि सां वाबस्ता पेशो यानी बकरार हुजणु रुगो रोज़गार जो ज़रियो न पर हिकु बावकार ऐं अज़ीम अमल पिणु आहे। इस्लामी रवायतुनि मूजिबि हज़रत शुएब अलैहिस्सलाम वटि बकरियुनि जो वॾो धण हो। जॾहिं हज़रत मूसा अलैहिस्सलाम सां संदसि न्याणीअ जो निकाह थियो तॾहिं हक़ मोहर तौरु 8 साल बकरियूं चारणु मुक़ररु थियो। हज़रत मूसा जंहिं लठ सां बकरियुनि लाइ वणनि मां पन छाणींदा हुआ, अल्लाह ताला उन ई लठ खे मौज़े जी कुवत अता कई ऐं उहा अज़दहा बणिजी जादूगरनि जे नांगनि खे हड़प करणु लॻी। बकरियूं धारण ऐं चारण जी हक़ीक़त ॿुधाए थी त महिनत, सादगी ऐं जानवरनि सां वाबस्ता ज़िंदगी नबियुनि जी सुन्नत जो हिसो रहियो आहे। हिंदू धर्म जे मुक़दस किताबनि में आयल आहे त ब्रह्मा देवता माण्हुनि में पहिरियां ई ब्राह्मण ऐं जानवरनि में सभ खां अवल बकरी पैदा कई। हिन ॻाल्हि मां उहो साबित थिए थो त इंसान ऐं बकरियुनि जो तालुक़ इंतिहाई क़दीम आहे। रवायतुनि मूजिबि चौपायो माल चारण सां इंसान में सब्र, ज़िमेवारी, नरमी ऐं मेहनत पैदा थिए थी। असांजे नबी सही सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बकरियुनि जो शौक़ु कयो। उन ज़माने में साईं जिन खे 9 बकरियूं, जंहिंजा नाला 10 बकरो, जंहिंजा नाला बकरियुनि जा अजवा, ज़मज़म, बरका, वर्सा, गेसा, इतराफ़, इतलाल, सुकिया, कमरा, ऐं बकर जो नालो यमन। पोइ साईं जिन जे हुते कमरा बकरी मरी वई, बाक़ी ॿियूं साईं जिन जे वफ़ात खां पोइ बि बकरियूं सभई हुयूं जेके ॿिया पोइ हलाईंदी तारीख़ लिखे थी पई। त हीअ बकरी कामोरी साईं जी जे उन टाइम खां वठी हिन जी तारीख़ आहे हलंदी थी अचे, ऐं कामोरी बकरी खे सभिनी बकरियुनि जो सरदार चयो थो वञे। ऐं हीअ रिज़्क़ पालणो साईं जन जी सुनत आहे। मां एतिरो बि तव्हांखे ज़रूरु ॿुधायां त तव्हां यकीन कयो, जंहिं हिकु बकरी धारी उहा तक़रीबन हिन वक़्तु साल में 2 लख साफ़ी बचत थिए थी। जेकॾहिं को ग़रीब आहे उन लाइ मुंहिंजो मैसेज आहे त उहे बकरियूं धारनि ऐं रिज़्क़ धारनि। इनशाला चौपायो माल धारींदा त उनजी रिज़्क़ रोज़ी कुशाद थींदी, इज़त भरी ज़िंदगी गुज़रनि। साईं वाधड़ नसुल जेको ख़ासि करे टपरियूं बकरियूं आहिनि, तक़रीबन उहा बकरी 2 साल में 2 पेट अॼे थी, 2 तूर अॼे थी। जंहिं में के सुठे नसल जूं 3 फर विझणियूं थियूं, 2 फर विझणियूं थियूं, ऐं तव्हां ईअं सम्झो त उन में बि डबल वाध आहे। हीअ कामोरियूं बकरियूं में बि सुठी वाध आहे, या जेके वॾियूं भूरियूं बकरियूं आहिनि जंहिंखे गुलाबी बकरियूं चई थियूं वञनि, उन्हनि में बि सुठी वाध आहे। हिननि जा बि इहे ई क़िस्म आहिनि। जीअं हिकिड़ो सुठो जानवर आहे, माना जीअं चइजे बाबा हिन जो ख़ानदान अहिड़े नसुल सां मिले थो, माना जेके का हिकु बकरी 2-3 फर ॾिए थी उनजो नसुल हथु कबो त इनशाला उन नसुल में वरी 2-3 फर थींदा। ऐं तक़रीबन 4 फर साल में हिकु बकरी ॾिए थी, ऐं ख़र्चु उनजो तक़रीबन 1 फर ख़र्च में लॻायो, 3 फर इनशाला माल कला ख़र्च लाइ बहितर आहे। हीअ माल चौपायो नौकिरीअ खां बि वधीक आहे। जंहिं मां इन लाइ तव्हांखे चयोसि तव्हांजे शहर पाड़े में आचर सोलंगी जो जेको ॻोठु आहे,
तव्हां वञो, उन्हनि खे नौकरियूं बि कोन्हनि, तइलीम 5 दर्जा अथनि, गाॾियूं 60-60 लख जूं बीठियूं अथनि, बंगुला, एसियूं ऐं वॾा कारोबार। ऐं हिकु मूंखे दोस्त चयो त बाबा मूं हींअर 100 छेला 5 करोड़ जा खपाया आहिनि, 5 लख रुपया कराची जा दोस्त अचनि था, 5 लख 4 लख रुपया छेलो। हाणे असां जॾहिं रिटायर था थियूं मसां तो करोड़ मिले। सो हीउ चौपायो माल जेको आहे बाकरो माल आहे, वॾी हिन में बरकत आहे। ऐं ख़ासि करे असांजे नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी उनखे दुआ थियल आहे। सिंध क़दीम ज़माने खां चौपाए माल जे हवाले सां मालामाल ख़ितो रहियो आहे। हिते चौपाए माल जा वॾा वॾा धण मौजूद रहिया आहिनि, जेके न रुगो माण्हुनि जी मईशत जो अहम ज़रियो हुआ, पर समाजी हैसियत ऐं दौलत जो बि मयार सम्झा वेंदा हुआ। सूमरनि जे दौर में सिंध जो चौपायो माल वॾी तादाद में मौजूद हो। उन मां वॾी आमदनी हासिल थींदी हुई, जंहिं सबब धनार, पंवार, बकरार ऐं मेहार खुशहाल ज़िंदगी गुज़ारींदा हुआ। उहे एतिरा मज़बूत ऐं बहादुर हुआ जो हिननि अलाउद्दीन खिलजी ऐं तुरम शीरी जे लश्कर सां मुक़ाबला कया। मुग़लनि ऐं कलोड़नि जे दौर में पिण माल जी घणाई दौलत ऐं इज़त जी अलामत हुई। जंहिं वटि वधीक चौपाए माल हूंदो हो, उहो समाज में वधीक मोज़िज़ ऐं दौलतमंद तसवुरु कयो वेंदो हो। अच्छा, तव्हां सरमंद इहो ॿुधायो त भला हीउ जेको तव्हां शौक़ु कयो था, पंहिंजी मदद पाण तद कयो था, भला सरकारी हवाले सां लाइव स्टॉक खातो आहे या वेटनरी जा डॉक्टर जेके आहिनि उन्हनि जो खातो आहे, उन्हनि मां कहिड़ो सार संभाल लाइणु ईंदो आहे, का वैक्सीन वग़ैरह करणु ईंदो आहे? करंटली गवर्नमेंट जी सपोर्ट इलाही घटि आहे। करंटली मतिलबु असांजे प्रॉफिट्स जो 20% जेको आहे न असांजो सॼो मतिलबु मेडिकल ते वेंदो आहे, जंहिंमें असां प्राइवेट वेटनरी डॉक्टर्स हायर कया आहिनि। एटलीस्ट असांजा 2 वेटनरी डॉक्टर्स आहिनि जेके हमेशह स्टैंड बाय ते हूंदा आहिनि, मतिलबु कॾहिं बि असां उनखे कॉल कंदा आहियूं त अची वेंदा आहिनि, इलाही वेझो आहिनि। ऐं इन खां अलावा जेको आहे असां एक्सपेंसिव मेडिसिन्स जेको आहे ॿाहिरां बि घुराईंदा आहियूं। कराची मां त असां ईंदियूं आहिनि ऐं असां UK मां बि इलाही जेके एक्सपेंसिव मेडिसिन्स आहिनि जंहिंमें असां घुराईंदा आहियूं, जेके मतिलबु बकरियुनि खे जेको आहे हिकु न्यूट्रिशन्स वग़ैरह प्रोवाइड कंदियूं आहिनि। ऐं उन में करंटली मतिलबु असां इलाही इन ते ख़र्चो कंदा आहियूं, पर ईअं गवर्नमेंट असांखे फ्यूचर में मेडिकल जे हिसाब सां ईअं असांखे सपोर्ट करे थी, त इहो हिकु ॾाढो ग्रोइंग सेक्टर आहे, जंहिंमां पाकिस्तान इलाही एक्सपोर्ट बि करे सघे थो। मीट जे हिसाब सां बि एक्सपोर्ट करे सघे थो, ऐं शौक़ जे हिसाब सां बि करंटली इन सेक्टर खे इलाही वधाए सघे थो। असां वटि सिंध जे अंदरि बकरियुनि जा नसुल केतिरा आहिनि? असां वटि हिते मोस्टली जेका आहे सा कामोरी बकरी आहे, टेडी आहे, बरी आहे, उनखां पोइ मक्खी चीनी, उहे जेके आहिनि मुख़्तलिफ़ दोस्तनि वटि गुलाबी नस्ल जूं बकरियूं आहिनि। इहे असांजे हिननि इलाइक़नि में डिस्ट्रिक्ट नौशहर फिरोज़ में मुख़्तलिफ़ भाग्या आहिनि, शौक़ीन आहिनि, जिन वटि इहे बकरियूं आहिनि जेके हीअ पालनि था पिया। ख़ुशूसन जेके असांजे मेहरापुर तइलको आहे, मेहरापुर तइलके में गुलाबी बकरियुनि जा जेके आहिनि से शौक़ीन आहिनि। उनखां पोइ टेडी नस्ल जा जेके आहिनि भाग्या आहिनि, जेके उहे शौक़ीन आहिनि। असांजो हीअ जंहिं इलाइक़े में हींअर वेठा आहियूं ठारूशाह, भोलटी, उसे पासे में जेके दोस्त आहिनि, जेके ॾहराज आहिनि, कुझु ॿियूं क़ौमूं आहिनि, उन्हनि वटि टेडी नस्ल जा जेके आहिनि से जानवर घणा आहिनि। हिते 2 चकर जेके आहिनि से असां वटि टेडीअ जे लाइ मेलो बि लॻी चुको आहे, निमाइश बि थी चुकी आहे, जंहिंमें असां वटि पंजाब जा बि जेके शौक़ीन आहिनि उहे बि पंहिंजूं बकरियूं काए आया आहिनि। हिते ॾहराज आहिनि ऐं उनखां पोइ जेके आहिनि से राजपूत आहिनि, उन्हनि हिते जेका आहे असां निमाइश हणराई, उन में बि जेके आहिनि से जानवर पंजाब मां बि दोस्त काहे आया हुआ, सिंध जा बि जेके दोस्त आहिनि उहे बि काहे आया हुआ। ऐं असां वटि हिते जेके आहिनि से मोस्टली हिन ठारूशाह ऐं इन जे पस गिरदाईअ में जेके शौक़ीन आहिनि उन्हनि वटि कामोरी बकरियूं बि आहिनि ऐं मोस्टली टेडी बकरियूं आहिनि असां वटि। अंग्रेज़नि जे दौर में सिंध में माल पालण जो रवाज वॾे पैमाने ते जारी रहियो। मशहूर लेखक पोस्टन्स लिखियो आहे त सिंध जा माण्हू माल जा वॾा धन धारींदा आहिनि ऐं दौलतमंद उहो ई ॼातो वेंदो आहे
जंहिं वटि चौपायो माल हुजे, जंहिं वटि हिकु ॿ ढोर बि न हुजनि, उन जहिड़ो ग़रीब ॿियो कोन्हे। पाकिस्तान जे क़याम खां पोइ बि सिंधी मुआशिरे में चौपाए माल जी साॻी अहमियत बरक़रार रही। अॼु बि सिंध जी वॾी आबादी जो गुज़रान चौपाए माल ते हुजे थो। उन में वरी ॿकरी ग़रीब ऐं विचोले तबिके लाइ इंतिहाई अहम मुआशी वसीलो आहे। अच्छा, हीअ बि टेडी बकरी आहे, अंब लख में आहे जी। हिन जो बि मुनाफ़ो साल में मूंखे अंब लख में अंब लख छा आहे? अंब लख कलर खे चयो वञे थो, जीअं ॾिसो माना वाइट में कारो, हा उनखे अंब लख चवंदा आहियूं जी। हिन तव्हांखे घणी कमाई ॾिनी आहे? हिन 9 लख रुपया मूंखे साल में माना 2 पेट ना अथऊं जी। हीअ पाण बकरी हिन जो क़ीमत घणी आहे? हीअ मां पाण 2.5 लाख रुपये में वठी आहियां, में नंढी माना पठ ई। हा 2.5 लाख में तव्हां वरिती, साल में तव्हांखे 9 लख रुपया? 9 लख रुपया बिल्कुलु न अथई जी जी। हीअ बकरी आहे जंहिं साल में मूंखे माना 12 लख रुपये जो मुनाफ़ो ॾिनो आहे। पहिरियां 3 बचा कया आऊं, उहे जेके मां तक़रीबन 4 लख जा खपाया, 3 बचा हींअर कया अथऊं। हींअर जेके 2 बचा आहिनि उहे 6 लख जा खपाया, त मां अञा हिकिड़ो आहे। अच्छा, माना हिन हिकिड़ी बकरी तव्हांखे 12 लख हा 12 महीननि में 12 महीननि में घणो कयो अथई? 12 लख रुपया। माना जेकॾहिं तव्हां को नौकिरी वग़ैरह कयो आहे त एतिरी जज मिक़दार में तव्हां नथा कमाए सघूं। हीअ त हिकिड़ी बकरी आहे, माशाअल्लाह वरी ॿियूं बकरियूं बि आहिनि। किंग ऑफ सिंध जो नालो रखियो अथव? हा, किंग ऑफ सिंध जे नाले सां मशहूरु आहे पूरे पाकिस्तान में। इहो छो भला पूरे पाकिस्तान में कीअं मशहूरु आहे? बसि हिन जी रिज़ल्ट तमामु बहितरीनु ईंदी आहे, तमामु भली। माना हिन जो जेको बचो थींदो आहे उहो 5 लख जो, 4 लख जो, को 10 लख जो बि खपंदो आहे। अच्छा, माना ही सान आहे? हा, हे सान आहे। अच्छा, ही माना जेके बि हिते फरड़ा जेके ॼावा आहिनि हिन जा आहिनि? जी हा, बिल्कुलु हिन जा आहिनि। कुझु हिन जो हिकिड़ो बचो रखियो मां, उन जा मिक्स आहिनि। बाक़ी हिते जेके सिंध में अंदरि सभु शौक़ीन आहिनि, उन वटि सभिनी वटि हिन जी ब्रीड आहे। जी जी। हिन जी क़ीमत घणी हूंदी? हे मां पाण 2.5 लख रुपये में वरितो, बाक़ी मूंखे 25 लख लॻा हा, पर मां खपायो न। अच्छा, हिन पंहिंजो छेले जा तव्हांखे 25 लख रुपया लॻा? 25 लख रुपया लॻा। अच्छा, पर आउं ॾिनो कोन, बसि पंहिंजे शौक़ लाइ रखियो आहे। न पोइ 25 लख कीअं माना छो लॻा हिन जा? हिन में कहिड़ी ख़ासियत आहे? हिन में सभु ख़ासियत तव्हांखे ॿुधायां त रिज़ल्ट भली आहे। जंहिंजो बचो 5 लख जो खपे, त उनजी का क़ीमत त कोन थी सघे न। करंटली आउं चवंदुमि त सिंध में फार्मिंग जे हिसाब सां इलाही घटि अपॉर्चुनिटीज़ आहिनि। मतिलबु जेके वॾा मेगा लेवल फार्म्स हूंदा आहिनि सिर्फ़ु कराची में आहिनि, ऐं उन खां अलावा थरपारकर वारी साइड कुझु उहे आहिनि, पर उहे प्राइवेट फार्म्स आहिनि। ऐं पंजाब में इन शइ खे इलाही सपोर्ट कयो थो वञे। पंजाब गवर्नमेंट जेको आहे मेगा लेवल फार्म्स खे जेके फार्मर्स आहिनि, बिगनर्स आहिनि, उनखे लोन्स बि प्रोवाइड कंदी आहे। उनखे ब्रीड जे हिसाब सां जेको आहे इलाही सपोर्ट बि कंदी आहे, ऐं उन्हनि खे जेको आहे एक्सपोर्ट करण में हेल्प बि कंदी आहे। मीट एक्सपोर्ट करण में सब्सिडीज़ बि प्रोवाइड कंदी आहे। सिंध गवर्नमेंट करंटली इन जेको आहे कुझु बि नथो करे। जेके बि सिंध में फार्म्स आहिनि करंटली सफ़ा इंडिविजुअल फार्म्स आहिनि, उनखे गवर्नमेंट जी सपोर्ट निल आहे, न जे बराबरि आहे। उन में गवर्नमेंट मेडिसिन्स बि प्रोवाइड न कंदी आहे। हा, जेके पावरफुल माण्हू आहिनि उन्हनि लाइ थी वेंदी आहे। इफ़ ऐं जे सिंध गवर्नमेंट असांखे फार्म सेटअप करण में हेल्प करे, जंहिंमें लोन्स प्रोवाइड करे ऐं जेको आहे जॻह प्रोवाइड करे, या वरी इकोनॉमिकल बेनिफिट प्रोवाइड करे, त जेको आहे सिंध जी इकोनॉमी, सिंध जी मैशत इलाही ग्रो करे सघे थी, घणी घणी ग्रो करे सघे थी। ऐं जेके नंढे लेवल जे फार्मर्स आहिनि उहे बिज़नेसमैन थी सघंदा, उहे एक्सपोर्ट करे सघंदा। इंसानी मुआशरे लाइ बकरी हिकु इंतिहाई ज़हीन, जफ़ाकश ऐं मुआफ़िक़ जानवर आहे। उन जी ख़ूबियुनि में सख़्त मौसमनि खे बर्दाश्त करणु, घटि ख़ुराक ते जीअण ऐं जबलनि ऐं पथरीली इलाइक़नि में चढ़ण जूं सलाहियतूं ख़ासि आहिनि। हिन वक़्तु दुनिया में बकरियुनि जा 300 खां वधीक नसल मौजूदु आहिनि। सिंध में कामोरी, टेडी, गुलाबी टेडी, टापरी, बरी, बड्डी, लहरी, थरी वग़ैरह मिलनि थियूं। उन्हनि में वरी कामोरी ऐं टेडी आम आहिनि। कामूरी बकरी पंहिंजे डिघनि कननि, ख़ूबसूरती ऐं वधीक खीर ॾियण सबबि मशहूरु आहे। त बकरियुनि जा असीं कई क़िस्म आहिनि, 200-300 क़िस्म बकरियुनि जा आहिनि। असांजो पंहिंजो शौक़ु कामूरियुनि जो आहे, टापरियुनि जो आहे, ॿियूं बरियूं आहिनि उन्हनि जो आहे।